राधे राधे संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देखेच हो कि डेकोरेशन चलत हे, तो बर्थडे पार्टी के डेकोरेशन चलत संगवारी हो। हमन छोटे से डेकोरेशन करे हन, तो काकर बर्थडे तेला आप मन ला वीडियो में देखे बर मिलही संगवारी हो, तो बने रहो वीडियो में। अउ ए तरफ बाबू ह फोटो नहीं खिंचवावा, वीडियो नहीं बनावा कहिके देख के मुँह ला हटावा संगवारी हो, तो बने रहो वीडियो में। फाइनली पूरा डेकोरेशन हो गे संगवारी हो, हमर सिंपल से डेकोरेशन। हाँ, धराए के पहले तब धरा। तोर माँ। Happy birthday to you. हो गई दीदी। हाँ। दे मोबाइल ला। टू युगेश्वरी। ये मोर बर्थडे नहीं मनात हो, 12 महीने। हो गे को, हो गे, हो गे। गिफ्ट आन। अतेक बार कुरिया में नहीं हम, देख कतका खाली हे कुरिया हे हा। पाँच घलो नहीं धरे हो छोटी। ये है सुमित। आना वो। जय छोटी मैया की। ये तो संगवारी हो, हमन ह बर्थडे सेलिब्रेशन करत हन अउ छोटी के फ्रेंड मन भी आए संगवारी हो, मस्त बहुत झन आए रिहिस ओकर फ्रेंड मन ह। अच्छा, अउ छोटी ला मस्त गिफ्ट मिलिस हे, तो छोटी खुश हो गई संगवारी हो। देखव आप मन में, अउ हमन काहे नहीं पाए संगवारी हो, जल्दी। तो संगवारी हो, केक कटिंग हो गे। अब हमन एक एक करके केक खवावत हन। एती बर बबा ह मेघा के नाक में गुलाल ला कर दे रिहिस संगवारी हो, तो मेघा रोए ल धर ले रिहिस हे। ओकर बाद मोंटू खिलाइस हे, तब चाची ह, चाची खिलात हे, छोटी के मम्मी ह माँ खिलाही। ओकर बाद दोनों झन ला खिलाइस संगवारी हो माँ, काबर एक के साथ दोनों के बर्थडे मनात हन, मतलब ऐसे ही बैठा देथन। ओकर बाद एदे लइका मन ह खिलावत हे। तो आप मन कैसे सेलिब्रेट करत हो बर्थडे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। संगवारी हो, ये हरे बर्थडे गर्ल, ये अपन बर्थडे के कपड़ा, गिफ्ट वाला कपड़ा पहिन के देखे संगवारी हो, तो देखो कैसे दिखत हे छोटी हा। तो आप मन ला बर्थडे के व्लॉग कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय, धन्यवाद।